याद तो हर सतावे तो हम का करी, नैन लोरवा बहावे तो हम का करी, दिन रतिया रुवावे तो हम का करी। बतावा हो का जिंदगी में हमारा लिखल बा, का रहनी का हो गई। पेट पापी पेट के चक्कर में भीख मांगतनी, खातनी, जियतनी। का हमरो जिंदगी रहे कि ऐसा आराम की जिंदगी बितावत रहनी। आपन दिल के दर्द हम केकरा से बताई। बड़ी जोर से लागल बा भूख प्यास। एक गांव में तो आवे के आ गइल बनी। देखी केकरा घर के अन्न पानी लिखल बा हमरा नामे। श्री सीताराम श्री सीताराम। कहे के ते सभे के हुआ आपन, आपन कहावे वाला के बा, सुख बात सभे के हुआ के, दुखवा हटावे वाला के बा चाची। ए बहनी क्या हो? भीख लिया था भैया। भीख लिया दो। लावा बाबू भीख लावा, ले आवा तनी बिछा दो। साधु के कमी हो गई का हो? हाँ साधु के कमी हो गई का कि तू पहन के चल दिलवा ढोकसला बना के। देखो साधु महात्मा बानी, ऐसे ना बोले के चाहिए बचवा। काहे ना बोले के चाहिए महाराज? बताई आपके घर दुआर में कोई के घरे रह के चाहिए। बियाह शादी तो होखले हो कितार कि नहीं कहो। हाँ तेरा घर में मर्द मानुस नहीं खा का कि चल दिल वालू भाई कुल पहन के। ए बबा ले आवा ना भीख दो। हम भीख तो देवे करम, ऐसा बात बा थोड़े बा कि हम भीख ना दे। भीख दे हिम बाकी तुम लोग देखो तो नहीं हम तुम लोग ढांचा ना तो देवहू का मन ले आवा रहता दो। ना। भगवान तो लोग बनैले रस। भगवान तो ना तुम लोग कह बुझे तो वो बनैले बा ना, जब बिगाड़े करे तो बिगाड़िए दी। पहले बात सुनो हमार कि तू नकली हो कि असली हो। देखा गुरु माता के दिहल जाला ऐसे ना अरे जाला। गुरु माता के देहल जाला एगो आई रहे ऐसे ही तोहरे लेखा पहन के पूरा गांव मंगल आ जाके गाँव सब हरिया जींस कुर्ता कल पहन के हम कपार पे लदला चाउर गाँव लेके चल के जाके बेच दहल। ए बच्चा देखो हम कोनो मर्द ना हनी, ठीक। हाँ हम गुरु माता हनी आ गुरु माता के देबो तार भगवान बढ़ंती करिहन, घटती ना करिहन। ठीक बा हम लियाव तनी बाकी सोचे के चाहिए महाराज तोहरो। बाबा कुछ ले आवा का झूठो साचो के अपन भेजा गरम करे ले आवा बाबू ले आवा। माने भेजा है मैं गरम कर दे तनी सवाल जवाब पूछल जाला। अच्छा ए माता जी हाँ बोला। कामना कारण ही कुल वस्त्र उठाला। देखो बबुआ कारण ऐसा होला कि आज मजबूर हो जाला जानलो। हाँ ते आज हमार मजबूरी बा कि तारा दुआरी पे आके मांगत हनी लियावा। ठीक बा माता जी लिया के आवत तनी बाकी लिया के ना बाबू लेके आवा। उहे लेके आवत तनी माता जी ठीक ना। एक बीता के तो बोतले बा लेकिन बड़ा सवाल जवाब करता। कोनो बात नहीं खे हमरा सुनाई के बा। ले आवा बाबू। ए भैया तन जल्दी लेके आवा। ले आवा बाबू ले आवा तनी सर दे दूसर दुआर देखी। लिया आवत तनी माता जी काहे हबड़ आइल बानी। घर परिवार में कोई नहीं खे तो भाई जोहल जरूरी है ना बा। कौन साफ सुथरा आपके चाहिए भाई। बाकी देखी माता जी हमनियो गरीब आदमी बन जा आई दे तन जाना जना बेचो मुचो मत खाए वाला। बच्चा देखो पेट खातिर मांगता नहीं बेचे खातिर ना। नहीं तो वे माने कितना आदमी है ना माता जी। चलो भगवान भला करस। और भगवान भला तो करते हैं बाकी हमारा तारा पे डाउट होता माता जी। जाए हमनी के काम बदे और आपके मांगल काम है हमनी के देहल जरूरी ना बा। जे ही हटाते ना ते मुंह बरारी नियर बा के चिल्लाए लागत है हमके चे
काम लेला पेड़ा लेला ही हमरा हाथवा का घी शक्कर लागल हा कि मार मोद तनी तब बढ़िया से खात हूँ। आ बेटा पतो बाड़ा सना तो दिन भरा फरा घर में कोचियाई रहता सा साला तन कह रही यो कुल तनी पेड़ा खइया। एगो बेटा पतो सीताराम दिन भर घर में कोचियाई सीताराम रहता ना तो साला सीताराम तन नहीं। कहिए जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए। बाबा दे दी कुछ। का मांगत हूँ? भीख मांगत नहीं। भीख मांगत हूँ। अल्लाह रमता जोगी बाता पानी घूमतनी फिरतनी मांगतनी खातनी जीवन बितावतनी। के दे यहाँ के बाबा हमके दी सुबह से शाम तक ले दे दी बाबा हाय दुख बा दे दी बाबा भगवान तो के भला कतार करे यहाँ आय बेटा पतो है यही घर में सुतल हमेशा टाइम से भोजन नहीं खे मिलती है भगवान देखा था मार खूब दान प्रदान करत है। देखी दिन 2-4 रुपया जो भी होखे तन जुड़त आटा तन काल दे तिले कोई साधु बन के आवता कोई भिखारी बन के आवता तो कोई नाचे वाला आवता तो कोनो डुगडुगिया बजावे वाला आवता के भीख दे हाय। देखी दिहला से बढ़ंती होला घटंती ना होला बाबा रपस बात तब ना देतनी ना रही तो हमनी लेखा वो मांगती ना हम तो अबो मांगत है खाई नहीं खाए खाती मांगी ना लइकन से 5 रुपया तो सलाद डाल देबे ना सा अबे भिखारी चाहे तू ही जा दुआरिया पर कहबू तो अबे ना मजे के चाउर इतना उठा के दे दिया सा बाप के कोनो कदर नहीं के बाहरी आदमी आवत मार फुल दानी एगो 4 गो बात बोल देता था पूरा फुल हो दे दी खिसियाई मत देखियाई मत भैंसिया खोल दे ही का मार खा ना या हाँ। बहुत ठंडा है तोहरा के जाई ना तो हमरा के 4 लीटर दूध दे तेरा तोहरा के 8 लीटर दूध दे तोहरा भीख मांगाई के ना पड़े। हे बाबा देखी हम गरु भैंस कहाँ रखब जौन जुड़ा ताटा तन दी गरु भैंस न दी ऐसा बात है तू हमरे के भीख दे दा खाई नहीं खाए के पैसा नहीं के है जितना मंगले उतना दे दा हो आइलो ये मजा जमान का भर भई है मार साधु समाधु हमा बन के आ तनी जाके पहिन के अबे मंत्र कोनो को दे पढ़े के त अलग यन आऊ मग भुलाई गई रे सर चाहत ल हिंदू वाला मंत्र कुल रहेला को पूछे के चाहत ल ई पूछबे हम ना कहनी ना त पकड़ा के रही आवत है जब मांगे खोरा हरामिया खो जल्दी खो दुहे के बेला हो गेला आधा घंटा में दुहे के आतो के ले चल के दिल्ली पर पहुंचाई मुंह तकबू हाँ खाला अरे हमार परी देखता अब देख सुगारी कैसे खाती है तू दम तारा के पेड़ा छील के दे हो आरो के आइबू खरे आरामिया काम के देख के खाइबू ला चाट के खा आरामी के देखा फिर डरामा करे लागल तम तारा नहीं के भोजन घोटा देखेलू तब हमारा लागत शर्मा अगला जन्म में हमार बिहार आरू रहे कार देख के हमारा खाती है खो हरे में लेके आवत तनी हरियर डालत है तब तू खो खाइबी से कबरो जन लेके आवत है।